सॼी सिंध में जिथे होलीअ जा रंग निखरी आया उते अमनाबाद वासी बि उन रंग में रंगजी विया। ख़ुशियुनि जहिड़ो समा हुयो, कंहिं बि मज़हब या ज़ात पात खां बालातर इंसानियत आहे। उन ई इंसानियत ख़ातिर अमनाबाद जी बाशऊर अवाम किलियती बिरादरीअ सां पाण मल्हायो। हुननि जी ख़ुशी बि ख़ुशी सम्झी हिन होलीअ जे त्योहार में हक़ीक़त न्यूज़ जी टीम बि पंहिंजी ज़िम्मेवारी निभाई। ख़ुशीअ जहिड़ी खुराक नाहे, ॾुख जहिड़ो को मर्ज़ नाहे। जी बिल्कुलु ॾिसंदा रहो हक़ीक़त न्यूज़ HD।